सप्तम स्टूडियो विक्रमगंज से, जो कि प्रमोद भैया के ह। जैसे एगो लाइव गाना करे के प्रयास करतनी। बिंजू पे शंकर भैया, तबला पे हमारे प्रिय अजीज बड़े भाई लो भैया बानी। जिंदगी में भगवान के जो भजन नहीं करत, सुमिरन नहीं करत, सब बेकार बा। चाहे धन दौलत कतनो ही पड़ल के, आई एगो भजन गाए के प्रयास बा हमरा तरफ से। अरे अन धन भरले बा, दौलत बेसुमार बा। अन धन भरले बा, अरे दौलत बेसुमार बा। तहरी के भजन बिना सब कुछ बेकार बा। धन भरल बा, अन धन भरल बा, दौलत बेसुमार बा। हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा। हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। हरि बोल। लो भैया, मंदिर बिना मूरत के, सिंगार बिना सूरत के। मंदिर बिना मूरत के, सिंगार बिना सूरत के। बात बिना जरूरत के, बात बिना जरूरत के, बिल्कुल बेकार बा। हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा। हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा। जय हो भगवान। भैया, कोनो चीज कोई में शोभा देवेला, कोई में ना देवेला शोभा, लेकिन जकरा में ना शोभा देवेला वो करे के प्रयास करला। गाना के माध्यम से वो अगला लाइन। गला बिना माला के, तिजोरी बिना ताला के। गला बिना माला के, तिजोरी बिना ताला के। गीत बिना गाला के, गीत बिना गाला के, बिल्कुल बेकार बा। हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा। हरि के भजन बिना जीवन बेकार बा। हरि के भजन बिना जिंदगी बेकार बा। अन धन भरल बा, दौलत बेसुमार बा। अन धन भरल बा, दौलत बेसुमार बा। हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा। हरि के भजन बिना जीवन बेकार बा। हरि के भजन बिना जीवन बेकार बा। हरि के भजन बिना जीवन बेकार बा। हरि के भजन बिना सब कुछ बेकार बा।